बवाल भौजी सुनलू हा कि ना। ममगा में रह चेंगना कइले बवाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल। ममगा में रह चेंगना कइले बवाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल। मामी जी के टीएम से रुपया निकालेला। रुपया निकालेला, रुपया निकालेला। उछला प मुँह में जी चॉकलेट दबावेला। चॉकलेट दबावेला, चॉकलेट दबावेला। मामी जी के टीएम से रुपया निकालेला। रुपया निकालेला। उछला प मुँह में जी चॉकलेट दबावेला। चॉकलेट दबावेला। एने ओने घूम चेंगना भइल बबेहाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल। जाला स्कूल में त करेला उहाला। करेला उहाला, करेला उहाला। मैडम पढ़ावेली त आँख मारे काला। आँख मारे काला, आँख मारे काला। जाला स्कूल में त करेला उहाला। करेला उहाला। मैडम पढ़ावेली त आँख मारे काला। आँख मारे काला। मठिया प पढ़त पढ़त पूछ सबके हाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल। शाहपुर सहजावाली के आगे जी भरावली। आगे जी भरावली, आगे जी भरावली। पुरचा छोड़ावे चेंगना जाता गंगावली। जाता गंगावली, जाता गंगावली। शाहपुर सहजावाली के आगे जी भरावली। आगे जी भरावली। मुर्चा छोड़ावे चेंगना जाता गंगावली। जाता गंगावली। बक्सर में बैठल बैठल देखे सबके चाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल। ममगा में रह चेंगना कइले बवाल भौजी सुनलू हा कि ना। भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल भौजी सुनलू हा कि ना। मुर्गी कइले बहलाल।